हम सभी जितने भी यहाँ पे भाई हैं, हम सभी भाई इतना खुश हैं कि हमारे भैया बाबू गायक रहे। रियल जिंदगी में तो हीरो है भाई, रियल जिंदगी में इसके लाइफ में इतना ट्विस्ट है कि इसी पे वो प्रेम कहानी बन जाएगा। लेकिन शाहबाद फिल्म में आप काम कर रहे हैं, आई जिलवे शाहबाद हो, पहले सब कहीं रहे थे। बाबा गंगेश्वर महादेव जी बाणे, भगवान करस शाहबाद फिल्म सुपर डुपर हिट होखबे करी, सुपर डुपर हिट हो गया। शाहबाद से एक और हीरो है जिसका नाम होगा शिव कुमार बिक्कू। जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत कर दिलो। खुशी होला आज हम मतलब हो गए हमारो गायकी कर 16-17 साल, हमारो उम्र कमे बा, छोटे से गावत तनी यही गांव से हमारो शुरुआत भइल बा। खुशी होला कि ऐसन ऐसन भाई बने सन कि जोनो कहीं भी कार्यक्रम होके। हाँ, ये तो प्रियांशु मेरा छोटा भाई है, ये सब छोटा छोटा भाई है, बाकी बड़का भैया लोग कतार होने बढ़ने। रोशन भैया सबसे बुजुर्ग सीनियर राइटर, ऐसे ऐसे भाई हैं कि हम कुछ कार्यक्रम रखें, हमारे भाई सब बहुत बहुत धन्यवाद भाई। जितना भी गार्जियन लोग आए बनी लोग सब लोग के धन्यवाद। हमारे धनंजय भैया कबे से बैठल बानी, वहाँ के एगो गाना हो मेहरुए जैसन तो है, लेकिन हमारा जैसे बक्सर जिला में कोनो भी बनाता ही नहीं, चाहे कोनो तिलक होके चाहे कोनो भी फंक्शन होके, तो वो गाना बिना कहीं पूरा ना होकेला कि नचोया गवा नहीं तो टंगवाले हो हई बघवा के बाघ जिला कि नमवे काफी लगावे खातिरा जिला बक्सर के बाघ हई रे। नमो में बाघ जिला लिख के आइल बा। और एक बात और यही जैसे अनाउंस करता नहीं कि अन्नपूर्णा फिल्म्स पर, कल्लू म्यूजिक वर्ल्ड पर, DRS म्यूजिक पर फर्ज बनता है सब हमारे भाई के दिन बा। पंकज अभी आए रहे, पंकज भैया उनकर के गए रहे तो मैं लड़का कहल से कि मैं जिला पावता, हमने के हर जिला के कलाकार हैं जा, हमनियों के जिला पर गाना, हमनियों के जिला पर गाना आवे के चाहिए। अब गाना आए सब लोग प्यार दे, तो एगो गाना के शूटिंग है जे हमारा बक्सर में होई, एजे होई। आ जो जवन चीज कहब हर से हथियार से सब गांव हमार संपन्न बा। तो यहाँ पे तो सब कोई अपन अपन गाना गईले, लेकिन ये गाना जरूर होके चाहिए। ये गाना खाली हमारे कल्लू भैया अब भाभी खाती, भाभी कहता रही अपन देवर से, और किसैया से सटा के सुतनी और की खाती और की भइल चुमा चाटी कि भइल चुमा चाटी कि सैया से सटा के सुतनी और की खाती कि भइले चुमा चाटी कि भइले चुमा चाटी ए ललना और की छाती से सुतावले पियावा साटी खेत गइले पाट संग गईनी सुती खाती भइल चुमा चाटी भइल चुमा चाटी तू ना भैया की तरफ से थोड़ी सी देर और बाजे दा। अरुण भैया हमने के हेमंत भैया के बड़का भाई, बहुत बहुत पुरस्कार। होटलों खुलल बा हमने को वहीं आओ बाप रे बाप, ये पैसा तो हमारे पास, ये हमारे पास।
एललना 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 छाती से सुता के पिया साथी जत पहले ना ना तक मरिया धके जावा मरिया धके जावा हमके बोलाई तारा माहिया हमके बोलाई अपन भौजाई कहता रही अरे कितना हुलिया में अरे की देखी हुआ खाती अरे की मन करे कि उलाती हो ऐसन भैया हुए चंदन भैया अरुण भैया जे कि हमनी के तो मानवे करे ले हमार कल्लू भैया हमनी के तो मानवे करे ले लेकिन अगर दिल में केहू बाड़े तो कल्लू भैया बाड़े भाभी का करी युवा देखी मन करे चाहती तो मन करे चाहती एललना एललना दर्द से कमरिया जाता भारी दर्द होता गोलू भैया ही पर आंसू बाबा आइए बस और कितना कौना माँ से बाबा मोर बियाह कइले और कि कौना माँ से विदा कइले हो कल्लू भैया की मिलते रहे मेरे बड़े भाई बहुत बहुत पुरस्कार आशीर्वाद हमारे चंदन भैया के अरुण भैया के यहाँ तो रुकवे न करिए आज रुकी ही न हम फेरा में रहे कि जाके हम कुछ दे अतना न बड़ बड़ लोग बैठल बड़े कि हम का निकाली जितना बड़ बड़ कलाकार गा के जैसे भी गए हैं मरे लगभग बहुत अच्छा गाना गाए हैं हम थोड़ी ना कुछ बोल रहे हैं और एक और बात बता दी चंदन भैया गोलू भैया हमारे कल्लू भैया के आशीर्वाद से रोशन भैया के आशीर्वाद से धनंजय मामा के आशीर्वाद से एगो फिल्म में हमारा काम मिलेगा बड़का भैया पवन भैया पावर स्टार के साथ
जौन फिल्म के नाम है शाहबाद, और वही शाहबाद में बानी कौन मास पापा मुर्गिया है कइले, कौन मास पिता कइले हो। एललना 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 कौन मास एललना कौन मास वही वाला। अब डांस होगा कौन मास पापा मुर्गिया है कइले, कौन मास पिता कइले। एललना कौन मास तनी से जानिया एललना कौन मास तनी से जानिया ओए भागिया। फागुन मासे पापा दिया कइले, कैसे मासे विदा कइले। देखा पापा तो पहले से बनल बाड़े कल्लू भैया, पापा तो पहले से बनल बाड़े, चाचा बनल पर इतना खुशी बा बुझाता इनको हाथ बा। कौन ज्यादा टाइम नहीं लेना है इसी में पूरा ही जिला के बाज में ओबे एरिया हमारे में, पूरा ही जिला के बाज में ओबे एरिया हमारे में। पूरा बीती जीवन तोरा साथ में रंगदारी मिलल बिया सब में, सच्चाई न लागी खास में। ये हमार टूना भैया के, अरुण भैया के, हेमंत भैया के, बड़का भैया के द ईस्टर्न क्रास होटल के जो ऑनर हैं उनका पसंदीदा गाना हमरा के कहले कि गाना जरूर सुनी है रंगदारी मिलल। सब गा देना है, सब कलाकार सैड सॉन्ग गा करके गईले, तो हम सोचत नहीं तू लाइन गा एगो हम गाना बोले रहे हाल पूछा तारू का बेहाल कर सादा सपना के हमरा मलाल एक बार जब छू दिया छाप तो छूट ही न जाएगा कि बर्बाद
कैसे पड़ तो बर्बाद रहेगा ऐसा